वा। साती देवी। हा। साती देवी। देवी पॉइंट सांभळे सरीकोच। वा। आपणे गोरमाटीरो देव केती नानक्या छेनी। छेनी, छेनी। का छेनी? हा। जेन आपण गणपतीन अष्टविनायक केरेचा। बरे वा। गणपतीन अष्टविनायक। अष्टविनायक केरेचा। गणपतीन एकली पार्वती बणाई या। वा। गणपतीन हा, एकली। एकली पार्वती बणाई। वा। सेवा भाया साती सगुणा। वा। आठवी याडी। वा। धर्मणी। हा। बाप कोनी। वा। आठवी याडी धर्मणी। बरे वा। साती सगुणा। हा, वा। येन आठ याडीरो अष्टविनायक के। बरे वा। काई? अष्टविनायक। आठ याडीरो, हा, अष्टविनायक। वा। सेवा भायाती मोटो देव छे। हा, जी। परशुराम बापू को। वा। घणे संत। वा। दीठो जगेमा बडे बडे सरदार। सेवा भायाती रे। हा। मोटो दिसेनी दुनिया रे पे। दुनिया रे पेट हंसा परथवी रे। जो कोई नर ओरी भक्ति रे करिया, ओना पूजायो दे। ओन पूछाऊ थेट रे रपियारी दीजो। वा, वा, वा। सेवा भाया को एकदम। हा। रपिया करोड़ो पाणी लग जाय। वा। मायन बेटा भारी वे जाय। शाबास। भाई भाई दुश्मन वे जाय। वा, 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 वा। सेवा भाया को जको। हा, वा। अतराज कोनी। वा। बाप बेटारो पट कोनी, सासू बोडी जुट कोनी। अरे वा। सेवा भाया को। वा। एक दन 12 कोसे पर दीवो देखेन मळ जाय। अरे वा। 13 दांडे एक नायक मळ जाय। अरे वा। आळी आळी नगारा वाजाय। वा। वाना वानार बेमारी आव जाय। हा। गली गलीन रपिया पडी, पापी घर रपिया रडी रडी हिंडिये राम। शाबास। ओदन, हा, घरे उनांगरी एकच मोरी हिंडियो डोरी डोरी राम। अरे वा। ओदन सेवा भाया को भिया। वा। काई को? वा। सेवा भाया को। हा। ए समाजेर माई। वा। कडबार पुणी पालकीर माई बेस जाय। वा, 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 वा। गौ माता सोनेर सिंग वे जाय। वे जाय, वे जाय। कोण को? सेवा भाया। कना को? हा, बकळ। 300 सालेर अंगाडी। वा। आज एक वा। उमरदरी तांडेर माई। वा। आवडा को केलडा 2 सालेर। हा बने। 2 साल पुरे विये कोणती, 20च मिना वेरे। हा। 2 सालेर केलडा महाराज, ओर किंमत काई हो? किंमत। वा। वो केलडा वो 25 लाखेर मागणी चालू छ। वा। 25 लाखेर आवडाच केलडा 20 मिनारो। अरे वा। 2 साल पुरे विये कोणती। हा। ई सेवा भायार बोल छनारो। अरे वा, अरे वा। रपियार 13 सळा वकिये राम। शाबास। महाराज, मन तो मालम छे चा। वा। पण मामा, बरोबर छे नी? आबाल होता आपण लालदेव फाटा पेटे जा, फक्त खरो केरो, हा? हा, मामा, 5 रुपयाम तरी 13 आहे काई मामा होतो? हा? सेवा भाया को रपिया 13 सळा वे जाय। वा। रपिया 13। 13 सळा वे जाय। हा। एकदम याडी बेटा, मायन बेटा भारी वे जाय। शाबास। कती कती अब तमने मालम ये, मन तो उतरा भलो मालम छे, तम माती से मोटे छो। अरे वा। पण कोरोनार माई जे याडीन काई कोरोना वेगो के दिने। हा बा। कोई छह चार हात कोन लगाय। कोन लगाडे बापू? लगाय? दुसरेन वे जातो कजनी। ए? हाव। याडी हुकोन देखी। वा। याडी नानक्या सो छोरा र बारक्या सो बाल बच्चा नेमका पेटे माईती हिरो जको। अरे वा। वो छोरा जर संडास कर दिनो। शाबास। याडी आटो वसणरी विय तो वोज हातेती धो नाकी। वा। और किसळ किदी कोनी। अरे वा। वोज हात लेताणी आटो वसणेन लगी। हा, वा। हो याडी छ। वा। अरे वो याडीन कोरोना वेर बादे महाराज। वा। कोरोना हो चाहे मत हो, निस्ता डॉक्टर जर के दिनो एन कोरोना छ। वा। तो बाटी आत थाळी नाकेरो। वा। आतेती तो डेपू माईती गाडी छोडेरो। हा। ओरताणी पुर्रे पॅसेंजर खाली वेजा। अतरा लोकुम जर एखादी मनक्यान जर छिकाई महाराज, हा। तो आबई सत्य छिक कच। काई? सत्य छिक। अन कोरोनार काळेम जर अतरा मनक्यान एखादी मनक्यान छिक जर आई नी, वो मनक्यान डायरेक्ट दवाखानेम ऍडमिट कर। दवाखानेम कोनी, तांडेम आय देर ते कोनी, वो खेतेर माई झुपडी बांधन रखता। थोडी आखाडे पाच घरे एंट्री छे नी। हा, करताणी भजने बद्दल एकनाथ परसराम राठोड पारेगाव 10 रुपया, संतोष नारायण राठोड, पारेगाव, घरमालक, इंदूर समिती 51 रुपया। वसंत मणिराम जाधव 21 रुपया। सावजी विठ्ठल राठोड 21 रुपया। सुधाकर सिरचंद चव्हाण, ये हमार चव्हाणे सामुती, म्हणजे म चव्हाण छो ना। वा। हा, चव्हाण जन भी 10 आये ते, 20 आये ते, को बाई आये ते। हा, कोनी, पण इंदूर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू कार्य सुरू। चव्हाण के म्हणजे मन इधर से हिम्मत आया कर रही। मांग बापू भावकी सामुती। ए, हा। मांगेन कोनी आय मग। हा, हा। पिसा पिसा मत कर पप्पू। वा। हा, पिसार काही कम छे आपले। पिसार काही कमी छे महाराज, पिसा न रे तरी चालस। हा, हा। सध्या रुयेर सीजन छ, 5-10 किलो रू भांदे ते झेले। ए, तो ऐक छोरा री। अरे सेवा भाया बरकायो। किलेक तुरीर दाळ, मुंगेर दाळ। कसो रे? म्हणजे काय दाळ मागे नाही काय? काय गरज महाराज? चायनी, चायनी। मग आता फक्त प्रेमे सर्व आयचो। वा। हमार श्रीराम महाराजेर फोन आयो। वा। आणि हमारो जमाई, वा। माळेगामेर माई हमार साहेबेर सासूर तेरवीर वत। हा। वतेती जे कोई नंबर लेन आय, महाराज मार घरे जना उद्देपण करियो, जना घर भरणी कार्य करियो। अरे वा। वो दन मार घरे एक दन आयस। अतरा प्रेम तारो। एन 12 महिना वेगे महाराज। हाव। बरोबर? हाव। एन साधु संत के। अरे वा। कबीर को, वा। कबीर कुत्ता राम का, वा। नाम मोतिया धराय। शाबास। गले पड़ी डोर प्रेम की तो जित खींचे उत चले जाय। शाबास। ओ मार गळेर माई आज 12 महिना वेगे प्रेमेर दोर फेक मेले। हाव महाराज। म्हणजे महाराजेरो न हमारो 10 साल वेगे पण जमाई, वा। आज 12 महिना वेगे गळेर माई दोर फेक मेलो, जेदन खींचियो, वा। ओदन डोरी डोरी आणू लागी, आणू लागी। अद्रास कोनी काही को भजन? वा। बेटी मंडळी देव समान रे नायका। देव मारो परब्रह्म। आहा। बेटी मंडळी देव समान रे नायका। देव मारो परब्रह्म। संत के, दीपकाच्या अंगी नाही तुझा भाव, चोरांनी शाहू सारखा दिसे. अरे वा। ए लाईटे का? हा। आज कोई चोर छे, कोई महाराज छे, कोई शाहू छे। शाबास। से सारखे। सारखे, सारखे। कोई एकादश पकड़ेवाळा ओमस। हा, ओमस। न पकड़ेवाळा ओमस। दुसरी बात केव्हा कोनी आता? कोनी, कोनी, दुसरं काही। ई गाम निर्व्यसनी छ। हा, निर्व्यसनी। ई गाम? हा। निर्व्यसनी छ। अरे वा। निर्व्यसनीच महाराज। हा, हा। जन महाराज दिटो हमारो। हमारा महाराज रोज 5 वाजता आवतो तांडे मा। पण हम लेट एक करन हमारा महाराज जो कोणसो लालदेव फाटक तांडे। हा। ई गाम निर्व्यसनी छ। हा। कारण आवडा आवडा बंगला। हमारा महाराज तांडे मा तो आंगडी सर्वे करस। कशी? वकेली। म्हणजे? वकेली भरन, महाराज वकेली भरन देखस। कशी? वकेली मेळा जात महाराज, काळेपणी छ काई, धोळे पकोडा छ काई। कोपऱ्यान तांडो कळस। कसो छोरा सरी। येत काय दिसाय कोनी? कोनी, कोनी, कोनी। आज पुरे माळकरी। वा। आज पुरे माळकरी। येतेर मनक्या माळकरी छ। आतेर बाई माळकरी छ। हा, माटी मनक्या माळकरी छ। हा। येतेर कदरी कदरा पण माळकरी। माटी मनक्यास काय तो कसो छोरा तरी। काय? माटी मनक्यास काय तो उंदून कती मळेवाळो छ। काही मत केतो जो बाबू। रोज के रोज। हा, बाबा, हा। आदर छिचार व्यसनी छे। छेनी, छेनी। करताणी नोकरी छ। हा, करताणी नोकरी। करताणी ऑफिसर छ। अरे वा। करताणी पोलीस छ। हावनी। हो? हा। नी तो आपणे सामू छ। हावनी। 4 वाजगे। अरे वा, तो फरार। म्हणून धुंडेत बॅटरी लागत मला। वा। हा, दनमान बॅटरी लागत।